हंदक चाही की ओइना लान की लान बावसी मतौ करम तौबगे लान माइ पाकद्रा नत्रगना अखोगी लान असि माइ थिगद्रा हाइबन चिंगम मयाम अदु हंदकी क्वाक तानबा दुदा फंकिबा तोंगान तोंगान खुदम चांगम मयाम अमदगी अखोइना खंगम ngam yai madu amuktang lanching purel na ining thauda lanbaw tambagi matang adu taminaraba matungda makhata ba video du ai thamjarake anai lanching purel na seba semu kendam numba chacharu bolu nanai na kendam bada seba semu singadu mapang singda loinana santhong pang na paikhe aduna masigi mahi asi kumsi kumla sidi puran chichi kanba aduga awa ana taba khar piri amuk sekla singu singaduna kaupru tamna awang pang na paikhe masigi mahi aduna kumsi asi phaga jaiga ba aduga चाथो अदु फबा अदु अफबा सुपीरी मते अदुगा अमुक्षु मैरम पांगना अमु पाइथिदो जेगाना मैरम पांगना पाइथिदो सिबी मसिदी सबौ ना पाउ सुदैदो अदुना अदुदगी अमुक्षु सिखै पांगना पाइथि मसि महेयसिना कुमसी असि ममैया समुमाइ पापा अदुगुम्बा कुम्बुपीरी अदुना थोइदोंना पुनिंदा वानिंगाय ओइदे मामैदे लांचिंग पुरेलना इनिंग थौगी याथंग फंगलब मतुंगा क्वाक तानबा हाइबसी पांगथोई क्वाक तानबगी थौरमसी पांगथोई हाइरिबा थौरमसीगी मपुंग ओइबा मागी तौगदबा क्वाक तानबा नुमितसिदा तौगदबा अमदि क्वाक तानबा नुमितसिगी मांगोइनना नुमितु नत्तबा अतोपा मांगोइनना तौगदबा थौरमसु लेरि मदुगी समलप्पा वारिसिंग अदु आई थमजरके मसि मरु ओइना हरोक्लिबा तुंगी मिरोल सिंगदा अखोइगी इपाइपु सिंगना चनदुना लाकपा इपाइपु सिंगना चहीगी पांगथोक्तबा यादबा मसिलम ओइना पांगथोगा लाइबा थौरम थौगाई मयाम असिगी मरमदा हेन ममुताना खंगनबा होनबदा मसिगी वीडियो असि सेमजबनी मसिदा असोय अरान यावरगसु अखंग अहिसिंगा पाउताक पिबिरउ थंबिरमु करी करी अवात अपाना जिंग मयाम अदु कमेंट सेक्शन दा थंबिरमु लोइनना अखोगी चैनल असिदा हाना चंगिरकपा ओइबा तारगदी सब्सक्राइब तौबिरमु लोइना लोइना अदुम अदुमगी मरुप मपांगसिंग अमदि इचाइ नाउ मयामदा वीडियो असिबु शेयर तौबिदुना अखोगी इरैपा इरमदम असिगी हौना लॉन्चट अमदि इपाइपुना थंबिरम थौगम थोराइजिंगी मरमदा खंगनबा होनबदा मतेंग पांगमिनेसि ममांगदसु हाइजग्रे क्वाक तानबा हाइबसि लेबाक निंथौगी पांगथोक्तबा यादबा मसिल अमा खंगनि मसिगी मनुंग चन्ना क्वाक तानबा पांगथोक्त्रिङैगी ममांगदा क्वाक तानबा असि पांगथोक्नबगीदमक्ता क्वाक की मसिनजाक थाबा हाइदना पांगथोकनी थौरममा हंदक चहीगी ओइनसु क्वाक की मसिनजाक थाबा हाइबा थौरममा क्वाक तानबा नोंमा वाटलिङैगी ममांगदा अखोइ पांगथोकी मदु मरु ओइना लांचिंग पुरेलना क्वाक की मसिनजाक थाबा हाइदना मसी पांगथोकी मसी अखोइना क्वाक खकी वाफमसु नते मसी अतोप अतोपा साजिंग ओइबसु याय मरमदि मसी क्वाक हाइबसिदा अखोइना ममिंग लौबगी वानी मसी क्वाक खक्तंग तानगनी नत्रना क्वाक खक्तंग फागनी हाइबना चिंबा अदुगी चप चाबा लैबमक्ति नते हाइना अखोइ अखंग हैजि मोजासिंगना थंबिरकपसु लै अदुना हाइरिबा क्वाक की मचिनजाक असि थाबा लोइग्रबा मतुंगदा हेक नुंगानबगा मेरागी तरानी पानबा नुमित असिदा अखोइगी क्वाक तानबगी थौरम असि हदक चहीगी ओइना पांगथोकी क्वाक तानबगी थौरम असि पांगथोकनबगीदमता हाइरिबा नुमित असिदा अयुक की थौरम ओइना अखोइना लांचिंग पुरेलना इनिंग थौगी मनाक्ता कोनुंग कारकपगी यामना मरु ओइबा थौरम अमखसु पांगथोकी हाइरिबा लांचिंग पुरेलना इनिंग थौगी संगाइदा सना कोनुंगदा लेंगलगलबा मतुंगदा इनिंग थौदगी सना याथंग लौजबा इनिंग थौबु खुरुमजबा हाइबना चिंबा सिगुंबा अयुक्ता पांगथोक्तबा यादबा थौरम इनिंग थौना लांचिंग पुरेलदा खुदोल तमदना फी पीदना मयाम अमा अखोइगी अयुक्की थौरम सुदा पांगथोई मदुगी मतुंगदा लांचिंग पुरेलना अमुक्सु लांचिंग पुरेलना मागी संगाइदा हनख्रबा मतुंगदा अमुक नुंगिलगी थौरम ओइना अखोइ अमुक क्वाक तानबगी थौरम असि पांगथोगदबनी हाइरिबा थौरम असिदा सना कोनुंग असि फजना अखोइगी सेम सारबा अथेन पोन मयाम अमा कारकपसु यावी अदगी तोंगान तोंगानबा लेबाकी फमनाइबा मयाम अमा लाआकांदा सना कोनुंगी फमनाइबा मयाम लाआकांदा
ꯀꯣꯅꯨꯡꯁꯤꯗ ꯑꯁꯨꯛꯀꯤ ꯃꯇꯤꯛ ꯃꯤꯁꯤ ꯌꯥꯝꯅ ꯇꯤꯟꯈꯤ ꯍꯟꯗꯛ ꯆꯍꯤꯒꯤ ꯑꯣꯏꯅ ꯆꯤꯛꯅ ꯆꯥꯏꯅꯕ ꯉꯝꯗꯅ ꯇꯤꯟꯈꯤ ꯇꯣꯉꯥꯟ ꯇꯣꯉꯥꯟꯕ ꯁꯦꯛꯁꯟ ꯀꯌꯥꯗꯒꯤ ꯃꯤ ꯃꯌꯥꯝ ꯑꯃ ꯂꯥꯛꯈꯤ ꯆꯥꯝꯃꯅ ꯈꯨꯖꯤꯡ ꯑꯣꯏꯈꯤ ꯁꯝꯅ ꯍꯥꯏꯔꯕꯗ ꯑꯃꯥꯏꯕꯤꯗ ꯃꯁꯤꯡ ꯊꯤꯉꯝꯗꯅ ꯁꯔꯨꯛ ꯌꯥꯈꯤ ꯑꯃꯥꯏꯕ ꯄꯦꯅꯥ ꯈꯣꯡꯕ ꯊꯥꯡ ꯇꯥꯒꯤ ꯊꯧꯃꯤ ꯃꯌꯥꯝ ꯃꯁꯤꯡ ꯊꯤꯉꯝꯗꯅ ꯍꯟꯗꯛꯀꯤ ꯀ꯭ꯋꯥꯛ ꯇꯥꯟꯕꯒꯤ ꯊꯧꯔꯝꯗꯨꯗ ꯑꯩꯈꯣꯏ ꯁꯔꯨꯛ ꯌꯥꯈꯤ ꯑꯗꯨꯅ ꯍꯥꯏꯔꯤꯕ ꯀ꯭ꯋꯥꯛ ꯇꯥꯟꯕꯒꯤ ꯊꯧꯔꯝ ꯑꯁꯤ ꯍꯧꯅꯅꯕꯒꯤꯗꯃꯛꯇ ꯑꯩꯈꯣꯏ ꯇꯣꯉꯥꯟ ꯇꯣꯉꯥꯟꯕ ꯊꯧꯔꯝꯁꯤꯡ ꯄꯥꯡꯊꯣꯛꯈꯤ ꯃꯗꯨ ꯀꯔꯤ ꯑꯣꯏꯅꯣ ꯍꯥꯏꯕꯗꯨ ꯁꯝꯂꯞꯅ ꯄꯟꯖꯔꯛꯀꯦ ꯅꯤꯡꯊꯧꯅ ꯀ꯭ꯋꯥꯛ ꯇꯥꯟꯒꯗꯧꯔꯤꯕ ꯃꯐꯝ ꯍꯥꯏꯕꯗꯤ ꯀ꯭ꯋꯥꯛ ꯇꯥꯟꯕ ꯊꯧꯔꯝ ꯄꯥꯡꯊꯣꯛꯀꯗꯧꯔꯤꯕ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯗ ꯁꯅꯥ ꯈꯣꯡꯂꯦꯟꯒꯅꯤ ꯃꯁꯤꯗꯁꯨ ꯂꯝꯗꯝ ꯑꯁꯤꯒꯤ ꯇꯣꯉꯥꯟ ꯇꯣꯉꯥꯟꯕ ꯃꯤꯌꯥꯝ ꯁꯔꯨꯛ ꯌꯥꯕꯗ ꯅꯠꯇꯅ ꯑꯃꯥꯏꯕ ꯑꯃꯥꯏꯕꯤ ꯊꯥꯡ ꯇꯥꯒꯤ ꯊꯧꯃꯤꯁꯤꯡ ꯊꯥꯡ ꯇꯥꯒꯤ ꯂꯥꯟꯃꯤꯁꯤꯡ ꯇꯣꯉꯥꯟ ꯇꯣꯉꯥꯟꯕ ꯃꯤꯌꯥꯝꯅ ꯆꯤꯛꯅ ꯆꯥꯏꯅꯕ ꯉꯝꯗꯅ ꯍꯟꯗꯛ ꯆꯍꯤꯒꯤ ꯀ꯭ꯋꯥꯛ ꯇꯥꯟꯕꯒꯤ ꯊꯧꯔꯝ ꯑꯗꯨ ꯁꯔꯨꯛ ꯌꯥꯕ ꯂꯥꯛꯈꯤ ꯑꯃꯗꯤ ꯑꯁꯨꯛꯀꯤ ꯃꯇꯤꯛ ꯃꯄꯨꯡ ꯐꯥꯅ ꯀ꯭ꯋꯥꯛ ꯇꯥꯟꯕꯒꯤ ꯊꯧꯔꯝ ꯑꯗꯨ ꯄꯥꯡꯊꯣꯛꯈꯤ ꯀ꯭ꯋꯥꯛ ꯇꯥꯟꯕꯒꯤ ꯊꯧꯔꯝ ꯄꯥꯡꯊꯣꯛꯀꯗꯧꯔꯤꯕ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨ ꯌꯧꯔꯕ ꯃꯇꯨꯡꯗ ꯏꯅꯤꯡꯊꯧ ꯑꯉꯣꯝ ꯅꯤꯡꯊꯧ ꯑꯃꯗꯤ ꯇꯣꯉꯥꯟ ꯇꯣꯉꯥꯟꯕ ꯐꯝꯅꯥꯏꯕꯁꯤꯡꯅ ꯃꯥꯒꯤ ꯐꯝꯐꯝ ꯂꯥꯡꯗ ꯂꯦꯡꯁꯤꯟꯈ꯭ꯔꯕ ꯃꯇꯨꯡꯗ ꯍꯥꯏꯔꯤꯕ ꯊꯧꯔꯝ ꯑꯁꯤ ꯍꯧꯕ ꯌꯥꯅꯅꯕꯒꯤꯗꯃꯛꯇ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯄꯥꯡꯊꯣꯛꯇꯕ ꯌꯥꯗꯕ ꯊꯧꯔꯝ ꯑꯃ ꯑꯣꯏꯔꯤꯕ ꯑꯅꯝ ꯑꯊꯧ ꯀꯣꯛꯄ ꯍꯥꯏꯕꯗꯤ ꯍꯥꯏꯔꯤꯕ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯕꯨ ꯁꯦꯡꯗꯣꯛꯄ ꯆꯥꯝꯊꯣꯛꯄ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯀꯔꯤ ꯍꯥꯏꯅꯤ ꯑꯩꯈꯣꯏ ꯑꯅꯝ ꯑꯊꯧ ꯀꯣꯛꯄ ꯍꯥꯏꯔꯒꯁꯨ ꯑꯗꯨꯝ ꯈꯪꯅꯔꯦ ꯑꯗꯨꯒꯤ ꯃꯇꯨꯡꯗ ꯑꯃꯨꯛ ꯂꯩ ꯂꯥꯡꯕ ꯍꯥꯏꯗꯅ ꯊꯧꯔꯝ ꯑꯃꯁꯨ ꯑꯩꯈꯣꯏ ꯍꯥꯏꯔꯤꯕ ꯀ꯭ꯋꯥꯛ ꯇꯥꯟꯕꯒꯤ ꯊꯧꯔꯝꯁꯦ ꯍꯧꯕꯒꯤ ꯃꯥꯡꯑꯣꯏꯅꯅ ꯍꯧꯔꯝꯗꯥꯏ ꯑꯁꯤꯗ ꯑꯩꯈꯣꯏ ꯄꯥꯡꯊꯣꯛꯀꯅꯤ ꯃꯁꯤꯒꯤ ꯃꯇꯨꯡꯗ ꯃꯥꯏꯆꯧ ꯄꯨꯔꯦꯜꯅ ꯀ꯭ꯋꯥꯛ ꯇꯥꯟꯕꯁꯤ ꯍꯧꯅꯅꯕꯒꯤꯗꯃꯛꯇ ꯏꯅꯤꯡꯊꯧꯒꯤ ꯁꯅꯥ ꯌꯥꯊꯪ ꯂꯧꯒꯅꯤ ꯃꯁꯤꯒꯤ ꯃꯇꯨꯡꯗ ꯑꯃꯥꯏꯕꯤꯁꯤꯡꯒꯤ ꯊꯧꯒꯜ ꯖꯒꯣꯏ ꯑꯃꯥꯏꯕꯤꯁꯤꯡꯅ ꯁꯥꯕ ꯏꯅꯤꯡꯊꯧꯒꯤ ꯃꯃꯥꯡꯗ ꯀꯠꯆꯕ ꯖꯒꯣꯏꯁꯤꯡ ꯑꯩꯈꯣꯏ ꯍꯟꯗꯛ ꯆꯍꯤꯒꯤ ꯑꯣꯏꯅ ꯁꯥꯈꯤ ꯃꯗꯨꯒꯤ ꯃꯇꯨꯡꯗ ꯂꯥꯟꯆꯤꯡ ꯄꯨꯔꯦꯜꯅ ꯈꯨꯗꯣꯜ ꯇꯝꯕ ꯏꯅꯤꯡꯊꯧꯒꯤ ꯃꯃꯥꯡꯗ ꯊꯧꯒꯜ ꯇꯧꯕ ꯑꯗꯨꯒꯨꯝꯂꯕ ꯊꯥꯡ ꯂꯩꯇꯦꯡ ꯍꯥꯏꯕꯒꯤ ꯃꯅꯨꯡ ꯆꯜꯂꯤꯕ ꯁꯤꯅꯧ ꯂꯩꯇꯦꯡ ꯊꯥꯡꯉꯥꯏ ꯍꯥꯏꯕꯗꯨ ꯍꯟꯗꯛꯇꯤ ꯏꯅꯤꯡꯊꯧꯒꯤ ꯃꯃꯥꯡꯗ ꯂꯥꯟꯆꯤꯡ ꯄꯨꯔꯦꯜꯅ ꯈꯨꯗꯣꯜ ꯇꯝꯈꯤ ꯃꯇꯥꯡ ꯑꯁꯤꯗ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯃꯅꯥ ꯄꯤꯕ ꯍꯥꯏꯗꯅ ꯏꯅꯤꯡꯊꯧꯅ ꯄꯦꯟꯕꯤꯔꯕ ꯑꯃꯗꯤ ꯇꯣꯉꯥꯟ ꯇꯣꯉꯥꯟꯕ ꯍꯤꯔꯝ ꯀꯌꯥꯗ ꯊꯣꯏꯗꯣꯛ ꯍꯦꯟꯗꯣꯛꯅ ꯃꯁꯛ ꯅꯥꯏꯔꯕ ꯃꯤꯌꯥꯝꯁꯤꯡꯗ ꯏꯅꯤꯡꯊꯧꯒꯤ ꯃꯅꯥ ꯄꯤꯕ ꯑꯃꯗꯤ ꯏꯅꯤꯡꯊꯧꯅ ꯄꯦꯟꯕꯤꯔꯕ ꯑꯗꯨꯒꯨꯝꯕ ꯃꯤꯑꯣꯏꯁꯤꯡꯗ ꯃꯅꯥ ꯄꯤꯕꯒꯤ ꯃꯆꯠ ꯑꯃ ꯃꯃꯥꯡꯉꯩꯗꯒꯤ ꯍꯧꯅ ꯆꯠꯅꯗꯨꯅ ꯑꯗꯨꯃꯛ ꯂꯥꯛꯏ ꯒꯤ ꯃꯇꯨꯡꯗ ꯌꯥꯝꯅ ꯃꯔꯨ ꯑꯣꯏꯕ ꯀ꯭ꯋꯥꯛ ꯇꯥꯟꯕꯒꯤ ꯌꯥꯝꯅ ꯃꯔꯨ ꯑꯣꯏꯕ ꯊꯧꯔꯝ ꯑꯃ ꯑꯣꯏꯔꯤꯕ ꯄꯅꯥ ꯃꯔꯤꯒꯤ ꯈꯧꯁꯥꯕ ꯍꯥꯏꯕ ꯊꯧꯔꯝ ꯑꯗꯨꯁꯨ ꯄꯥꯡꯊꯣꯛꯀꯅꯤ ꯍꯥꯏꯔꯤꯕ ꯄꯅꯥ ꯃꯔꯤꯒꯤ ꯈꯧꯁꯥꯕ ꯑꯁꯤ ꯃꯊꯪ ꯃꯅꯥꯎ ꯀꯥꯏꯗꯅ ꯍꯥꯏꯕꯗꯤ ꯂꯥꯏꯐꯝ ꯈꯥꯕꯝ ꯑꯍꯜꯂꯨꯞ ꯅꯍꯥꯔꯨꯞ ꯍꯥꯏꯔꯤꯕ ꯄꯅꯥ ꯃꯔꯤꯒꯤ ꯈꯧꯁꯥꯔꯣꯏꯁꯤꯡ ꯑꯗꯨꯅ ꯇꯣꯉꯥꯟ ꯇꯣꯉꯥꯟꯕ ꯃꯥꯒꯤ ꯄꯅꯥꯒꯤ ꯈꯧꯁꯤꯡ ꯑꯗꯨ ꯁꯥꯒꯅꯤ ꯑꯗꯨ ꯁꯥꯔꯕ ꯃꯇꯨꯡꯗ ꯄꯅꯥ ꯈꯧꯁꯥꯕ ꯑꯁꯤꯗꯁꯨ ꯄꯅꯥ ꯈꯧꯁꯥꯕ ꯂꯣꯏꯔꯕ ꯃꯇꯨꯡꯗ ꯄꯅꯥ ꯈꯧꯁꯥꯒ꯭ꯔꯤꯕ ꯑꯗꯨꯒꯨꯝꯕ ꯈꯧꯁꯥꯔꯣꯏꯁꯤꯡ ꯑꯗꯣ ꯑꯗꯨꯗ ꯏꯅꯤꯡꯊꯧꯅꯁꯨ ꯃꯥꯒꯤ ꯃꯅꯥ ꯃꯊꯨꯝ ꯄꯤꯕꯒꯤ ꯆꯠꯅꯕꯤ ꯑꯃ ꯏꯄꯥ ꯏꯄꯨ ꯍꯥꯛꯇꯛꯇꯒꯤ ꯍꯧꯅ ꯂꯥꯛꯄꯗꯨ ꯃꯁꯤꯁꯨ ꯀꯥꯏꯗꯅ ꯑꯗꯨꯃꯛ ꯍꯟꯗꯛ ꯆꯍꯤꯒꯤ ꯀ꯭ꯋꯥꯛ ꯇꯥꯟꯕ ꯊꯧꯔꯝ ꯑꯗꯨꯗꯁꯨ ꯑꯩꯈꯣꯏ ꯄꯥꯡꯊꯣꯛꯈꯤ ꯃꯁꯤ ꯃꯃꯥꯡꯉꯩꯗꯒꯤ ꯍꯧꯅ ꯆꯠꯅꯅ ꯂꯥꯛꯄꯅꯤ ꯇꯨꯡ ꯀꯣꯏꯅꯁꯨ ꯃꯗꯨ ꯑꯗꯨꯝ ꯆꯠꯅꯈꯤꯒꯅꯤ ꯄꯅꯥ ꯃꯔꯤꯒꯤ ꯈꯧꯁꯥꯕ ꯂꯣꯏꯔꯕ ꯃꯇꯨꯡꯗ ꯂꯥꯟꯆꯤꯡ ꯄꯨꯔꯦꯜꯅ ꯌꯥꯝꯅ ꯃꯔꯨ ꯑꯣꯏꯕ ꯊꯧꯔꯝ ꯀ꯭ꯋꯥꯛ ꯇꯥꯟꯕ ꯍꯥꯏꯕ ꯊꯧꯔꯝ ꯑꯁꯤ ꯆꯠꯀꯅꯤ ꯏꯅꯤꯡꯊꯧꯒꯤ ꯌꯥꯊꯪ ꯂꯧꯔꯕ ꯃꯇꯨꯡꯗ ꯂꯥꯟꯆꯤꯡ ꯄꯨꯔꯦꯜꯅ ꯀ꯭ꯋꯥꯛ ꯇꯥꯟꯕ ꯑꯗꯨ ꯃꯐꯝ ꯑꯃꯗ ꯆꯠꯀꯅꯤ ꯀ꯭ꯋꯥꯛ ꯇꯥꯟꯒꯅꯤ ꯀ꯭ꯋꯥꯛ ꯇꯥꯟꯕ ꯍꯥꯏꯕꯁꯤꯗ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯎꯖꯕꯗ ꯇꯧꯔꯤꯕꯁꯤ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯑꯅꯛꯄꯗ ꯂꯩꯔꯤꯕ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯍꯧꯖꯤꯛꯇꯤ ꯁꯣꯍꯣꯔ ꯉꯥꯛꯇ ꯑꯣꯏꯔꯕꯅꯤꯅ ꯀ꯭ꯋꯥꯛ ꯇꯥꯟꯕ ꯍꯥꯏꯕꯁꯤꯃꯛꯇꯕꯨ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯀ꯭ꯋꯥꯛꯇꯨꯗꯤ ꯎꯗ꯭ꯔꯦ ꯑꯗꯨꯕꯨ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯑꯅꯛꯄꯗ ꯑꯀꯣꯏꯕꯗ ꯂꯩꯔꯤꯕ ꯎꯆꯦꯛꯁꯤꯡ ꯑꯗꯨꯁꯤꯡꯗꯨ ꯇꯥꯟꯂꯒ ꯃꯗꯨꯅ ꯄꯥꯏꯈꯤꯕꯒꯤ ꯃꯑꯣꯡ ꯌꯦꯡꯉꯀꯥꯟꯗ ꯅꯠꯇ꯭ꯔꯒꯅ ꯄꯥꯏꯈꯤꯕꯒꯤ ꯃꯥꯏꯀꯩ ꯌꯦꯡꯉꯀꯥꯟꯗ ꯀꯔꯣꯝꯗ ꯑꯃꯨꯛ ꯍꯜꯂꯛꯏ ꯀꯔꯣꯝꯗ ꯑꯃꯨꯛ ꯆꯠꯈꯤ ꯀꯔꯣꯝꯗ ꯄꯥꯏꯈꯤ ꯍꯥꯏꯕꯅꯆꯤꯡꯕ ꯃꯥꯒꯤ ꯃꯥꯏꯀꯩꯁꯤꯡꯗꯨ ꯌꯦꯡꯉꯀꯥꯟꯗ ꯍꯟꯗꯛ ꯆꯍꯤꯒꯤ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯂꯝꯗꯝ ꯑꯁꯤ ꯅꯨꯡꯉꯥꯏ ꯌꯥꯏꯐꯕ ꯑꯣꯏꯒꯗ꯭ꯔꯥ ꯁꯥ ꯂꯥꯟ ꯀꯟꯒꯗ꯭ꯔꯥ ꯎꯔꯥꯟ ꯆꯤꯟꯊꯤ ꯀꯟꯒꯗ꯭ꯔꯥ ꯍꯥꯏꯕꯅꯆꯤꯡꯕ ꯇꯣꯉꯥꯟ ꯇꯣꯉꯥꯟꯕ ꯆꯥꯡꯌꯦꯡ ꯃꯌꯥꯝ ꯑꯃ ꯌꯦꯡꯕꯒꯤ ꯃꯗꯨꯒꯤ ꯈꯨꯗꯝ ꯆꯥꯡꯗꯝ ꯌꯦꯡꯕꯒꯤ ꯆꯠꯅꯕꯤꯗꯨꯅꯤ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯉꯁꯤ ꯐꯥꯎꯕꯗ ꯎꯕ ꯐꯪꯉꯤꯕꯁꯦ ꯑꯗꯨꯅ ꯍꯟꯗꯛ ꯆꯍꯤꯒꯤ ꯑꯣꯏꯅꯁꯨ ꯇꯣꯉꯥꯟ ꯇꯣꯉꯥꯟꯕ ꯃꯥꯏꯀꯩꯁꯤꯡꯗ ꯎꯆꯦꯛꯁꯤꯡ ꯑꯁꯤꯅ ꯄꯥꯏꯈꯤꯕꯒꯤ ꯄꯥꯏꯔꯛꯄꯒꯤ ꯃꯁꯤ ꯃꯌꯥꯝꯁꯤ ꯌꯦꯡꯉꯀꯥꯟꯗ ꯍꯟꯗꯛ ꯆꯍꯤ ꯑꯁꯤ ꯃꯇꯧ ꯀꯔꯝ ꯇꯧꯒꯗꯒꯦ ꯍꯥꯏꯕꯅꯆꯤꯡꯕ ꯑꯗꯨ ꯏꯅꯤꯡꯊꯧꯗ ꯑꯃꯨꯛ ꯄꯥꯎ ꯇꯝꯕ ꯂꯥꯛꯀꯅꯤ ꯂꯥꯟꯆꯤꯡ ꯄꯨꯔꯦꯜꯅ ꯁꯤꯒꯤ ꯃꯇꯨꯡꯗ ꯀ꯭ꯋꯥꯛꯁꯪ ꯍꯥꯏꯗꯅ ꯑꯩꯈꯣꯏ ꯁꯪ ꯑꯃ ꯁꯥꯔꯒ ꯊꯝꯒꯅꯤ ꯀ꯭ꯋꯥꯛ ꯇꯥꯟꯒꯗꯧꯔꯤꯕ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯗ ꯍꯥꯏꯔꯤꯕ ꯀ꯭ꯋꯥꯛꯁꯪꯗꯨꯒꯤ ꯃꯅꯥꯛꯇ ꯏꯅꯤꯡꯊꯧꯅ ꯃꯤꯠꯌꯦꯡ ꯐꯨ ꯂꯥꯠꯄ ꯍꯥꯏꯗꯅ ꯂꯥꯏꯒꯤ ꯊꯧꯔꯝ ꯑꯃ ꯂꯥꯏꯊꯧ ꯑꯃ ꯄꯥꯡꯊꯣꯛꯀꯅꯤ ꯃꯁꯤꯁꯨ ꯌꯥꯝꯅ ꯃꯔꯨ ꯑꯣꯏꯕ ꯊꯧꯔꯝ ꯑꯃꯈꯛꯅꯤ ꯃꯗꯨꯒꯤ ꯃꯇꯨꯡꯗ ꯏꯅꯤꯡꯊꯧꯅ ꯀ꯭ꯋꯥꯛꯁꯪꯗꯨꯗ ꯂꯥꯏꯊꯧ ꯇꯧꯕ ꯍꯥꯏꯇꯥꯔꯦ ꯂꯩꯕꯥꯛꯁꯤꯒꯤ ꯌꯥꯏꯐꯅꯕꯒꯤꯗꯃꯛꯇ ꯂꯥꯏꯊꯧ ꯇꯧꯕꯒꯤ ꯊꯧꯔꯝ ꯑꯃ ꯌꯥꯎꯔꯤ ꯃꯁꯤꯗ ꯍꯟꯗꯛ ꯆꯍꯤꯒꯤ ꯑꯣꯏꯅ ꯑꯩꯁꯨ ꯃꯃꯥꯡꯗ ꯎꯖꯗꯕꯅꯤ ꯍꯟꯗꯛ ꯆꯍꯤꯁꯤꯗ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯍꯥꯏꯔꯤꯕ ꯏꯅꯤꯡꯊꯧꯅ ꯀ꯭ꯋꯥꯛꯁꯪ ꯃꯅꯨꯡꯗ ꯂꯥꯏꯊꯧ ꯇꯧꯕꯁꯤꯃꯗꯤ ꯑꯩꯈꯣꯏ ꯀꯅꯥꯝꯇ ꯌꯦꯡꯕ ꯌꯥꯗꯦ ꯍꯥꯏꯗꯅ ꯑꯩꯈꯣই ꯀꯅꯥꯝꯇ ꯌꯦꯡꯍꯟꯗꯦ ꯑꯩꯈꯣꯏ ꯏꯆꯝ ꯆꯝꯕ ꯃꯤꯆꯝꯁꯤꯗꯤ ꯂꯥꯏꯔꯗꯅ ꯏꯅꯤꯡꯊꯧꯕꯨ ꯉꯥꯛꯄ ꯁꯦꯟꯕ ꯂꯩꯔꯤꯕ ꯑꯗꯨꯒꯨꯝꯂꯕ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯏꯅꯤꯡꯊꯧꯕꯨ ꯉꯥꯛꯀꯗꯕ ꯃꯌꯥꯝꯗꯨ ꯐꯥꯎꯕ ꯌꯦꯡꯕ ꯌꯥꯗꯦ ꯍꯥꯏꯗꯅ ꯑꯩꯈꯣꯏ ꯃꯤꯄꯨꯝ ꯈꯨꯗꯤꯡꯃꯛꯁꯦ ꯍꯧꯖꯤꯛꯀꯤ ꯍꯥꯏꯔꯤꯕ ꯀ꯭ꯋꯥꯛꯁꯪꯁꯤꯗ ꯑꯝꯇ ꯌꯦꯡꯗꯦ ꯑꯩꯈꯣꯏ ꯇꯨꯡ ꯑꯣꯟꯊꯣꯛꯑꯒ ꯂꯣꯏꯅꯃꯛ ꯂꯩ ꯃꯁꯤ ꯀꯔꯤꯒꯤꯅꯣ ꯍꯥꯏꯕꯗꯨ ꯑꯩꯈꯣꯏ ꯑꯈꯪ ꯑꯍꯩꯁꯤꯡ ꯑꯩꯈꯣꯏ ꯑꯣꯖꯥꯁꯤꯡꯅ ꯇꯥꯛꯄꯤꯔꯛꯄꯗ ꯑꯩꯈꯣꯏ ꯏꯅꯤꯡꯊꯧꯅ ꯑꯗꯨ ꯂꯩꯕꯥꯛꯀꯤ ꯌꯥꯏꯐꯅꯕꯒꯤꯗꯃꯛꯇ ꯑꯩꯈꯣꯏ ꯀ꯭ꯋꯥꯛ
संगदुदा करिगुम्बा थौरम अमखक पांथोकपनी हाइदना हाइबिरई मसी क्यामु याम चुम्बा लानबदुमदी अखोइसु मुन्ना थिजलकांदा अखोइ खमिनासी हंदक चहिगी ओइनदी अखोइ येंगबा यादे येंगबा फत्ती हाइदना येंगदे ममांगैदगिसु हौना सिगुमसी येंगनरक्ति हाइदना अदुम ओजासिंगना तापिरई इनिंग थौना क्वाक्संगदा लाइथौ तौबा लोइरबा मतुंगदा थेंगौ चोंगबा हाइबा थौरम अमखक ममांगैदगी हौना पांथोक्तुना अदुम लाखि अदु हंदक चहिगी ओइना थेंगौ चोंगखिब्रा चोंगदबरा हाइबदुमदी कोई चपचाना उजहौद्रे अदुबु थौरम परेंगददी थेंगौ चोंगबा हाइदना मसी याउखि मदु ममांगैदे अखोइन उजबा मतमदा क्वाक तानबदा थेंगौ चोंगबसे अदुमक याउखि अदु हंदक चहिगी ओइनदी थेंगौ चोंगबासी चोंगखिब्रा चोंगिद्रबरा हाइबदुदी अखोइ चपचाना उबा ngamjadre अदु थेंगौ चोंगबसे ममांगैदगी हौनदुम चनदुना लाई अदुगा थेंगौ चोंगबा हाइबसे चोंगदबा यादे हाइबदुमक्ति लैबदि नत्ते मरम अदुना मसी करिगुमा कांदा थेंगौ चोंगबसु याउई थेंगौ चोंगदबसु याउई अदुगा मधुगी महुत सिनबा याबा तोंगानबा थौरम अमना महुत सिनबा याबा लैरगसु मधु सिनै हाइदना ओजासिंगना अदुम थंबिरमी ngasai क्वाक्संग हाइदना अखोइन अमा लैगिबदो अखोइ इनिंग थौना क्वाक तालिबा मफमदु मधु लेंथोक चिंगेगी ममांगदा हाइरिबा क्वाक्संगसी मै थादोकनी क्वाक्संगसे मै थादबा सुंगामक यादे मरमदि इनिंग थौना करिगुमा क्वाक्संगसे मै थाद्रिङैदा क्वाक्संगसे थादोगा इनिंग थौगी सना संगाइदा सना कोनुंगदा लेंबसी मसी ममांगैदे हौना चटनादे तौनादे मसी हाइदना ओजासिंगसु ताकपि अदुना इनिंग थौना मदिगी हाइरिबा क्वाक्संगसे मै थाबा लोइग्रबा मतुंगदा इनिंग थौना लेंथोरा कांदा अमु सना संगाइ तमना सना कोनुंग ताना अमु हलकनी खोइजु लमोक सना लमोक हाइदना मै बोकपगी थौरम अमखो पांथोइ मसीसु यामना मरु ओइबा कोई इराट इस्वन हायरसु यारे अदुगा लाइसोन हायरसु यारे इसै ओइना सकनबनी हाइना ओजासिंगसु ताकपि मसी सोइदना पांथोक तो यादबा थौरम अमनी हाइदना ओजासिंगना ताकपि मसीगी मतुंगदा नुंगोइबी सरेन चनबा हाइदना थौरम अमसु पांथोइ मसी ममांगैददी ओजासिंगना ताकपिबदा कंगलादा इनिंग थौना लेरिङै मतमदा कंगलागी नुंगोइबीदा सरेन चनगदबनी हाइना लै अदुबु हुजिक्ति इनिंग थौना कंगलादा लैत्रबनिना इनिंग थौगी सनथोंगी अनकपदा मधुगा चानाबा मधुगी नुंगोइबीदुगी मसक लौबा याबा मधुगी मोंग लौबा याबा मफम अमदा सरेनसे चल्लबा मतुंगदा मसी जनबसिसु इनिंग थौ माइचौ पुरेल अमदि तोंगान तोंगानबा फामनाइबा सिंगा लोइनना हाइबा नुंगोइबी सरेन चनबसी पांथोइ मसीगी मतुंगदा माइबा हनबना लाइनिंग थौ नोंसाबा उदौ पाखंबा अमदि इमा युमजाउ लाइरेमीदा लानपाउ तमगी थौरम अमा पांथोकनी इनिंग थौसु सना संगाइदा लेंसिलगनी मधुगी मतुंगदा इनिंग थौना इनिंग थौ अपोकपीदा लानपाउ तंबा हाइदना थौरम अमसु ममांगैदगी हौना चथदुन लाई हदक सहीगी ओइनसु पांथोखि सिगी इरोइ लोइबा थौरम ओइना लाइफम लाकपा हाइरिबा फमनाइबा सिना ngasiगी थौरम क्वाकतानबगी थौरम असि लोइसिले हाइना लाउथोखनी मरम अदुना क्वाकतानबा हाइबसी हाइरिबा थौरम असि लोइबा मतुंदा लोइगनी हाइरिबा थौरम असि मैथै एखोइगिदी यामना मरु ओइबा पांथोक्तबा यादबा चही मगी मसिल लेबाक निंथौगी मसिल अमनी मरम अदुना मसिगी मरमदा एखोइ लेबाक म्यामना खंबा हाइबसी यामना मरु ओइ हाइरिबा क्वाकतानबा नुमित असिदा फंगिबा खुदम चांगदमदो ममांगैदगी हौना चुम्मी हाइदना थाजनदुना अदुम लाई मधुदा करिगुम्बा फत्तबा खुदम चांगदम फंगबा तारगदी हाइरिबा खुदम चांगदम सिंग अदु फंगलबनिना मधुदगी ngakthoknaba अखोइ करी करी तौबा याबगे हाइबना चिमा मयाम अदु अंग मथौजिंग अमाइबा माइचौजिंग मयाम सिना पुल्लकाना मधुबु ngakthokpa मधुबु थाइदोकपगी थौरमसे मसी पांथोकनै अदुना हाइरिबा क्वाकतानबा से असुकी मतिक मरु ओइ अरबुना अखोइगी चैनल सिदा नौना लापिबो ओइतारगदी अखोइगी चैनल ते सब्सक्राइब तौबिरमु अखोइगी लमदम सिगी मरमदा लमदम सिगी थौदोकसिंग लमदम सिगी इपाइ पुना थम्बिरमु चटनबी लिचत साजत कोई थांग ताना चिंबा मयाम सिगी मरमदा हेना खंगनाबैदमता अखोइगी चैनल असि सब्सक्राइब तौबियु अदोंगी मरमु पांगसिंगदा शेयर तौबियु हाइबसि थम